अनुकंपा मम भक्ता ईश्वर्घम देहानर्घम नमः भगवते श्री सूर्याय नमः नमः बोल नमः विभस्ते ब्राह्मण भाष्यते कृष्ण निर्दशे जगत सूचये सवित्रे कर्मदायिने इदमर्घम नमः भगवते श्री सूर्याय नमः नमः बोल नमः भवा कुसुम शंकाशं काश्यप्य महादुतिं ध्यानकारीं सर्वे पापघ्ना प्रणतस्मै दिवाकर ঠাকুরের দিকে তাকায় বলেন বলেন নমঃ শিবায় শঙ্কর হরিণোত্তর হে তবে নিবেদামি সত্তানং গঙ্গতে পরমেশ্বর নমঃ শিবায় নমঃ বাবা হয়ে গেছে তুমি বিডিও অফিসের এখানে